अरे यो, लेट्टे और डुबू। हाँ। एकासे लेट्टे मंडी दिन हूँ तेंगेन ती एमगा बालकदम। लेट्टे मंडी हन्नी कोदाय, गुंडा। कोदाय गुंडान मुरुक शहर नू मोल तरा गुट्ठी महंगा बिसरआ ली। हाँ, सही। और नाम अक्कुन इदिन अम्बा लगदत। अम्बा लगदत, नम्है तरा अम्बा। इदगा नम्है पुरखा ही धरचका हिके बा आय। रहे चरा राजी कीड़ा रहे। इच्चा काला लगिया रहा बहारा वेरा। आजे काला लगिया रहा बहारा वेरा जी। हरियो, लेट्टे और डुबू। एकासे लेट्टे मंडी दिन हूँ तेंगेन ती एमगा बालकदम। लेट्टे मंडी हन्नी कोदाय, गुंडा और तीखलान। तनी कुनो सजालियर तीखलान। लड्डू। लेट्टे ननालिया। हाँ। ख़ने आदिम बग्गे मंडी मनालिया, ख़ने कीड़ा नू खटरा ओना लगिया। हौ। और हन्नी डुबू बाचर आद हन्नी दा लड्डू कमालिया। कोदाय ही लड्डू। कोदाय लड्डू। कोदाय लड्डू की अदिन अम्म नू सजालिया, डिंग डोंग अम्म दिम जुरालिया। हौ। पहिता बेसे कदी चार गो, पाँच गो लड्डून खट्टोर और अम्मन मोखा ओन ढकना अम्म रओ बा, ए? हाँ? ढकना नू। हौ, की ओनाय जो अम्मन होलुंग आय जो। मला तो ईद हूँ खराब बात मल्ली, इन्ने लगन ती कोदाय गुंडान मुरुक शहर नू मोल तरा गुट्ठी महंगा बिसरआ ली। हाँ, सही। और नाम अक्कुन इदिन अम्बा लगदत। अम्बा लगदत, नम्है तरा अम्बा। इदगा नम्है पुरखा ही धरचका हिके बा आय। हाँ, हाँ। हाँ, तो आद हन्नी पौष्टिक आहार दिम रहचा, ओन्ता रही बेए होले। हाँ। रई दिम जू, अक्कु गा मुरु महंगा बिसरई ती। कोदे गुंडा।